presented by Pankaj Pandya Official. Presented by Krishna Recording Studio, Madhubani. DJ Umesh, सुखीपुर बाजार, सजल पंडाल माँ के होत बाबे पूजा। सजल पंडाल माँ के होत बाबे पूजा। अरे नाच हिला के भाई कमर एक दूजा, नाच हिला के भाई कमर एक दूजा। सजल पंडाल माँ के होत बाबे पूजा। सजल पंडाल माँ के होत बाबे पूजा। DJ Umesh, सुखीपुर बाजार, सुखीपुर बाजार, सुखीपुर बाजार, सुखीपुर बाजार। मीना हाथ में धोई के हंस सवारी कही के, रूप माँ के मन मोही हाथ में पुस्तक लई के। मीना हाथ में धोई के हंस सवारी कही के, रूप माँ के मन मोही हाथ में पुस्तक लई के। बजता बेटी जे हमें कुछो नहीं बुझा। सजल पंडाल माँ के होत बाबे पूजा। सजल पंडाल माँ के होत बाबे पूजा। नाच हिला के भाई कमर एक दूजा, नाच हिला के भाई कमर एक दूजा। सजल पंडाल माँ के होत बाबे पूजा। सजल पंडाल माँ के होत बाबे पूजा। DJ Umesh, सुखीपुर बाजार, सुखीपुर बाजार, सुखीपुर बाजार, सुखीपुर बाजार। अइली कमलिया सुनी कहे सब जग तारनी, करेला सभे दर्शन दुखिया के सुनी कहानी। अइली कमल आसनी कहे सभे जग तारनी, करेला सभे दर्शन दुखिया के सुनी कहानी। आनंद आर्य पंकज के जयकारा कैसे गूंजा। सजल पंडाल माँ के होत बाबे पूजा। सजल पंडाल माँ के होत बाबे पूजा। नाच हिला के भाई कमर एक दूजा, नाच हिला के भाई कमर एक दूजा। सजल पंडाल माँ के होत बाबे पूजा। सजल पंडाल